चुनाव सर पर आ गइल बा, एको गो रुपया नहीं थे, चुनाव लड़ा नहीं खाती से। अरे तू काहेला चिंता कइले बाड़ू? ये लोग कह जाला औरत के जात के। अरे कम विकास कइले बानी सो, गली भइल, नाली भइल, पक्की सड़क भइल, बिजली के पोल भइल, मनरेगा वाला काम भइल, कम काम भइल बा। जौना वार्ड में जाता नहीं लोग कहता कि ना आपके रउए के वोट दिया, मुखिया हमने के बड़ा अच्छा काम करता। तोरे नु नाम होता, मान लगी तार पति है हो, मुखिया पति है, तो साथे साथे हमरो नाम होता। और हम जहाँ जाइए लोग प्रणाम करला मुखिया जी को के। प्रणाम मुखिया जी। आई देखो एक मुखिया इनो का प्रणाम है बा। प्रणाम प्रणाम, बैठा जा। है ना बैठो, है ना बैठो। उन्हें कहाँ जाता रहो? है ये बैठो तो बैठो ना, है ना आओ ना तू, है ना बैठो। अब बात बताओ का बात को। देखो मुखिया ही अबर बाड़ी इनका नैहर पड़ल थी, तू आई रहा बकवास कैले रहा, तो वैसा बकवास ना होके के चाहिए। अभी आ गई बाड़ी, मेहरारू जहाँ रहा तहाँ सम्मान कल जाला। ये पंचायत के फर्स्ट लेडीज है मुखिया। मन हम बकवास करे बकवास तू सही बात आज ले बोलबे ना कोई आज ले। बताओ हाँ काहेला आइल बड़ा बताओ। पहले बताई कि हम जब बैठ जाती तो का हो जाती। तेरी के तो हे जब बैठ के कहबो तो का दिक्कत बता रहा कहो ना। जाए ना हमारा दिक्कत नहीं के मन वही जब बैठ जाती तो का हो जाती। हां बैठ जाए, बैठ। तू नहीं कोनो बुझत एकरा का हम चिन्हता नहीं। अब बैठ जा तक ना ना बोलो बात बोलो। बात इहेर लखो जे रउआ ओ मास्टराइन के रउआ ट्रांसफर करा देनी। अरे मास्टराइन के ट्रांसफर? हाँ तो गोर की रहे। हाँ पतर की। हाँ वो तो चुटकी के खेल में हमारा वो जानता रहो। अपना पंचायत के नाम कटवावल जाता रहे। अरे लड़का पास करो सोकरा रहता में कोई बोला पढ़ जा सब पास कराओ जाए मैट्रिक के रिजल्ट जो आवे मैं अपन पंचायत सबसे नीचे पावदान पर आवे घर से है ना ऊन ले आवे लपेट के अल्लाह के स्वेटर भी स्वेटर तो भी तो ओकरा के हम राखी। अरे का बुझता रहो तो रुआ कोई सर को ट्रांसफर करा दे। हां एकदम ट्रांसफर कराई ना हो। हम एकदम ट्रांसफर कराई ना, दिक्कत ना होई। का कहता रह तू तो एगो हमरो ट्रांसफर वाला काम बा। हां तो कहता ट्रांसफर करा देबो। हम ट्रांसफर करावो कोनो चीज के हमरा चुटकी के खेल बा का बुझलो। मुखिया नु है, मुखिया है ओही से तो आइल बन ये क्षेत्र के विकास हमरे करे के बा। आ केगो करे के बा हमरा से ज्यादा के जानी हो। तो हमरो एगो ट्रांसफर करा दी। तहर ट्रांसफर? हां तो तू कौन नौकरी चाकरी में बड़ा किता ट्रांसफर वाला काम बाटे जी। वो ट्रांसफर करानो दे, कोनो ट्रांसफर होगा करानो दे। हां करा दी। तो हमरो एगो ट्रांसफर वाला काम बा। हां तो के कर तेरे माने कोई सर संबंधी में बताओ तनी। हां माने मेहरारू के लड़का होला। देखते अरे पहले बतिया सुनी ना फिर वही बतिया पे तैयार होल बाड़ी जे उनके लिखल रहली ना ना और अब दोसर बात बा। वो बात नहीं के दोसर बात। आई देखो हमारे गाडो बा ए बस हटवा के तारे के हम ना तो दोसर बात ठीक करा दे। वो बात नहीं के दोसर बात। हां बोलो सीधा सीधी बात। हां मेहरारू के लड़का होला लोग कहेला ये बहुत ज्यादा दर्द होला। हां बोला दर्द होला, बहुत ज्यादा दर्द होला। हां होला दर्द, बहुत ज्यादा दर्द होला। हम अपने मेहरारू से बहुत प्रेम करें, बहुत प्यार करें, अपने मेहरारू को बहुत माने। ए सब कोई मानेला हम केतना मानी न हो। बहुत माने। तो हमार मेहरारू के लड़का होखे वाला बा। हां तो जो मदद करबो तो हम करे। मदद ये करी जे ट्रांसफर एगो करा दी हमरा। तो ट्रांसफर के को ट्रांसफर करा उहे न बताओ तनी। हां बताओ। हमरा मेहरारू के लड़का होई तो बड़ा दर्द होई। हां दर्द तो होई। हां दर्द तो हम चाहतन जे हमरा मेहरारू के दर्द होई तो हमार करेजा फाटी। हां तो हमार करेजा ना फाटो से हमरा मेहरारू के दर्द हमरे पर ट्रांसफर कर दी। सुरत रहू ये सुरत रहू एकरा कहतन कि भी खराब आदमी हो आ तू कह मेहरारू तो रोवे न करी जे भल जाए हम क्वेश्चन को ट्रांसफर करा दी। ये की रहो चाहे जावे ए महाराज मत नहीं आता नहीं।